जोहार जम्मा संगी बगरिन, दव पुदबेरी। जोहार जम्मा संगी बगरिन, दव पुदबेरी। चाड़े चाड़े लाइव बरके संगी बगरो। घोखदन के होरमर दव कुना रअदर होते, और नाम इन्ना फिर कम से कम 30-40 गो मेन्ता एरोत संगी बगरो, जे कि इन्ना जेएसएससी सीजीएल के लिए इम्पोर्टेंट रओ, है मला। और चाड़े चाड़े जामोर लाइव बरा, अरा नम्है ग्रुप तरा भी शेयर नना चिआ संगी बगरो, ताकि अबड़र भी जामोर लाइव नू बरआ ओंगोर। है मला, होरमर नीम मोधरदर कदर नीम। टोप्पो, गुड इवनिंग। अच्छा, नम्है ग्रुप तरा एकटी शेयर ननके चिके, टेलीग्राम ग्रुप और व्हाट्सएप ग्रुप एड़ो नू। टेलीग्राम और व्हाट्सएप एड़ो नू शेयर ननके चिके। होरमर मोधरनर कना लग्गी, नलख आजकल मुरुख धरी रई। नम्है ग्रुप तरा शेयर ननके चिके संगी बगरो। अरा व्हाट्सएप तरा। और चाड़े चाड़े जामोर लाइव बरके। नेकिम भलाई नलख नना हरो। और मंजा केरा होले कमेंट नना की तेंगा, नाम इन्ना ता क्लास ओरी ननोत। सुषमा टोप्पो जोहार। जूली कुमारी दव पुतबेरी। ग्रुप तरा शेयर नंजका चिका होले कमेंट नना, नाम ओरी ननोत इन्ना ता नम्है क्लास। सुमंती उराँव जोहार। सुषमा टोप्पो एरा हेलरकदन ग्रुप तरा शेयर नंजा चिच्चा। और टेलीग्राम तरा भी शेयर नना चिआ निकिम टेलीग्राम नू भी। और गुचा ओंगोन जामोरिन जोहार, दव पुतबेरी। और नाम इन्ना ता नम्है मेन्ता ओरे नन्दत। मुन्द रोज क्लास में मल मंजकी रहचा तो होरमर गे एरा हेलरकचकन अनार इता मेन्ता उतारा बरआ हेलरा मला। अनार इता उतारा बरआ हेलरा। विनीता कुमारी जोहार, होरमर नना लगी जोहार। सुषमा कुमारी भी दव पुतबेरी बरआ लगी, दव पुतबेरी। तो गुचा पैरी ता ओन्टा मिस्टेक मेन्ता मंजा केरकी रहचा, ओन्टा मला एंड़ गो मंजकी रहचा, अदिन तेंगते हुए नाम आगे बढ़ मला। नीम भी कमेंट नन्दर होले एंगा भी हनी चिल बरी, जैसे कुँड़ुख़ सहिया पुथी ने टूड़चकी रहचा, तो इदिन टूड़चका रहचस अहलाद तिर्कीस, जे कि एन मलदव उतारा तिंका रहचकन, और ओन्टा मेन्ता रहचा अदी भी मलदव उतारा तिंका रहचकन। जे आद एन्दरा तो रहचा। सुषमा कमेंट नंजकी चिआ, आद मेद्दो नू बरचा हने निमन भी तेंगा चालकन है मला। तो कमेंट नू भी एरके लो कि कभी जब भी कमेंट नू भी एरके निमन से हेल बअदन कमेंट नना, ताकि जोकर कमेंट नंजकर और अदिन भी एरोर गलत सही रात रई अदी उतारा इया तेंगतारई काली। ओ हाँ, लील खोरा ख़ेख़ेल, लील खोरा इम्पोर्टेंट रई है मला, और एन पैरी ख़मा मिस्टेक मंजा केरकी रहचा, ईद डंडी पुथी हिकी, तो एन कत्थडंडी तिंका रहचकन, है मला, ईद डंडी पुथी हिकी, कत्थडंडी जे सुषमा कमेंट नंजा तो फिर से एन ईरकन की, और फिर ईरकी रात रई आद एन्दर मनी अइय्या पता चलतई काली, और नाम आलत हिकदत आलत कर मिस्टेक मनी दिम। तो इदिम नम्है दू गो रहचा जे मलदव मंजा केरकी रहचा उतारा, और गुचा नाम इन्ना ता मेन्ता नाम ओरे नन्दत। तो इन्ना नाम 30-40 गो अन्ने मेन्ता एरोत संगी बगरो। तो गुचा नाम स्टार्ट नन्दत इन्ना ता नम्है मेन्ता। पहला नंबर नम्है मेन्ता रई, कुँड़ुख़ एका परिवार ता भाखा तली? कुँड़ुख़ एका परिवार ता भाखा तली? आर्य, द्रविड़, ऑस्ट्रिक, बर्मी। कुँड़ुख़ एका परिवार ता भाखा तली, कमेंट नन्ना रई, कमेंट नन्ना नीम ओरे नना चिआ। ऑप्शन रई आर्य, द्रविड़, ऑस्ट्रिक, बर्मी। तो नम्है पहला गही मानिम उतारा एन्दर मनो कालो। जमोर कमेंट ननके संगी बगरो। तो अकय दव एरा हेलरकदन, जमोर गही मानिम उतारा बरआ लगी एरा हेलरकदन एन। कुँड़ुख़ एका परिवार ता भाखा तली संगी बगरो, तो इदी गही मानिम उतारा नम्है मनो कालो, B मनो कालो, द्रविड़ मनो कालो, जे निम्है जमोर गही मानिम उतारा बरआ लगी है मला। अन्नेम दूसरा नंबर एरदत, दूसरा, कुँड़ुख़ गही अयंग कत्था एन्दरा तली? कुँड़ुख़ गही अयंग कत्था एन्दरा तली? हिन्दी, नागपुरी, कुँड़ुख़, मुंडा। कुँड़ुख़ गही अयंग कत्था एन्दरा तली? हिन्दी, नागपुरी, कुँड़ुख़, मुंडा। दूसरा गही मानिम उतारा एन्दर मनो कालो, कमेंट ननके। कुँड़ुख़ गही अयंग कत्था एन्दरा तली? हिन्दी, नागपुरी, कुँड़ुख़, मुंडा। तो दूसरा गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, मानिम उतारा मनो कालो, C मनो कालो, कुँड़ुख़, जे कि निम्है जमोर गही मानिम उतारा बरआ लगी दूसरा गही एरा लगदन एन। दूसरा गही मानिम उतारा नम्है मनो कालो C, कुँड़ुख़। कुँड़ुख़ गही, तो ईद मनो कालो कुँड़ुख़। अन्नेम नाम तीसरा नंबर एरदत, तीसरा नंबर, कुँड़ुख़ लेखाम एका भाखा द्रविड़ परिवार नू बरई? कुँड़ुख़ लेखाम एका भाखा द्रविड़ परिवार नू बरई संगी बगरो? तीसरा नंबर गही नीम कमेंट ननके, मगही, भूमिज, खोरठा, मालतो। तो कुँड़ुख़ लेखाम एका भाखा द्रविड़ परिवार नू बरई, इदिन कमेंट ननके तेंगना रई। ऑप्शन रई मगही, भूमिज, खोरठा, मालतो। तीसरा नंबर गही मानिम उतारा एन्दर मनो कालो, अदिन कमेंट नन्ना रई। तो जमोर कमेंट नना और अदिन भी स्पीड। D उतारा बरआ लगी एरा लगदन निम्है जमोर गही मालतो। तो कुँड़ुख़ लेखा एका भाखा द्रविड़ परिवार नू बरई, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है D मनो कालो, मालतो, जे कि निम्है जमोर गही मानिम उतारा बरआ लगी। अन्नेम चौथा नंबर नाम एरदत गुचा, चौथा नंबर एरदत नाम, कुँड़ुख़ कत्थायन पुथी नेखय टूड़का तली? कुँड़ुख़ कत्थायन पुथी नेखय टूड़का तली? ऑप्शन रई महावीर अरा महामनी, उषा उराँव, जय धर्मे और B number option रई महावीर अरा शांति, और C रई महावीर अरा चौठी, और D रई महावीर अरा बसंती। तो कुँड़ुख़ कत्थायन पुथी नेखय टूड़का तली। चौथा नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना जमर गे। कुँड़ुख़ कत्थायन पुथी नेखय टूड़का तली। तो इदी गही नम्है मानिम उतारा एन्देर मनो कालो। लिटिल अंशु आयुष दव पुत बेरी। चौथा नंबर गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो। इदी गही मानिम उतारा मनो कालो, C मनो कालो। C मनो कालो, महावीर अरा चौठी उराँव, जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगिया। चले अक्कुन 4 नंबर तक एरा हेलरकदन, नेखय भी चंका चकड़ उतारा मल बरचकी रई, होरमर गही एकदम मानिम उतारा बरचकी रई। नेकिम एकालम एकालम लग्गी पुना आलर बरनर कनर है मला। अबड़र खूब धरी छक्का चौका लआ चितरत रअनर। और होरमारिन मतलब गड़बड़वार की उइना चिनर। नेखय डेली डेली मानिम उतारा बरआ चितरत रई, अबड़र भी गड़बड़नर केरा एरालदन। और पैरी एन भी ओन्टा दुगो मिस्टेक नंजकन चिकचकन कोचन अदिग उतारा। पाँचवा नंबर गुचा एरदत नाम, कुँड़ुख़र गही लुरकुड़िया एड़पन बानर। कुँड़ुख़र गही लुरकुड़िया एड़पन बानर। चाला टोंका, मड़ई, धुमकुड़िया, चाली। कुँड़ुख़र गही लुरकुड़िया एड़पन बानर। चाला टोंका, मड़ई, धुमकुड़िया, चाली। 5 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नन्ना रई निमा गे। सुषमा गही C बरआ लगी एरालदन, लिटिल आयुष C, Anju रीना मिंज 5 गही C रई, प्रेम प्रकाश C ननालदस, सुषमा गही धुमकुड़िया बरआ लगी, विजय उराँव C बरआ हेलरकी रई एरा हेलरकदन एन। कुँड़ुख़ कत्थायन पुथी नेखय टूड़का मा कुँड़ुख़र गही लुरकुड़िया एड़पन बानर। तो एन्देर बानर, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो धुमकुड़िया मनो कालो संगी बगरो, एन्देर मनो कालो धुमकुड़िया, जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी है मला। प्रियंका उराँव, गुड इवनिंग। अन्नेम नाम गुचा एरदत पाँचवा नंबर संगी बगरो, पाँचवा नंबर नम्है रई, कुँड़ुख़ नू तोड़ एवंदा बरन गही मनी। कुँड़ुख़ नू तोड़ एवंदा बरन गही मनी। मून्द, एंड़, ओन्द और नाख। तो पाँचवा नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, कुँड़ुख़ नू तोड़ एवंदा बरन गही मनी। कुँड़ुख़ नू तोड़ एवंदा बरन गही मनी। नवीन बरगा जय धर्मे। तो कुँड़ुख़ नू तोड़ एवंदा बरन गही मनी। और ओन्द हूँ बरआ लगी एरालदन और B एंड़ हूँ बरआ लगी एरालदन। चले एंड़ बरन गही मनी और एकदा एकदा मनी संगी बगरो अदिन कमेंट नक तेंगा तो कुँड़ुख़ नू तोड़ एवंदा बरन गही मनी, तो एंड़ बरन गही मनी और एकदा एकदा मनी अदिन कमेंट नक तेंगके। तो मानिम अक्का दव उतारा बरआ लगी कुँड़ुख़ नू तोड़ यानी वन एवंदा बरन गही मनी सरा तोड़ और हरा तोड़ एंड़ बरन गही मनी है मला। अक्का दव मानिम उतारा बरआ लगी। इदी मानिम उतारा B मनो कालो। अन्नेम नाम सातवाँ नंबर एरदत संगी बगरो, सातवाँ नंबर सरा तोड़, हरा तोड़, अक्का दव जमुर गही मानिम उतारा बरआ लगी एरालदन एन। अन्नेम नाम सातवाँ नंबर एरदत संगी बगरो, सरा तोड़न कुँड़ुख़ नू एवंदा बरन गही मनी। अब सरा तोड़ कुँड़ुख़ नू एवंदा बरन गही मनी संगी बगरो। अब सातवाँ नंबर गही उतारा चिअना रई, सरा तोड़ कुँड़ुख़ नू एवंदा बरन गही मनी। एंड़, मून्द, नाख, पंचे। जुली कुमारी मानिम सरा तोड़, हरा तोड़ बरआ लगी। सातवाँ नंबर, सरा तोड़ एवंदा बरन गही मनी। एंड़, मून्द, नाख, पंचे। तो 7 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, कमेंट नन्ना रई। सरह तोड़। चलिए, मानिम, मानिम उतारा बरआ लगी। सरह तोड़ एवंदा बरन गही मनी, एंड़ बरन गही, जे असन्नी और दिघा। सुषमा टोप्पो गही उतारा नना लगी, अकय दव मानिम उतारा बरआ लगी, है मला। तो सरह तोड़ कुँड़ुख़ नू एवंदा बरन गही मनी, तो एंड़ बरन गही मनी, सन्नी सरह और दिघा सरह, है मला। 7 गही जमुर गही मानिम उतारा बरचा। अकय दव संगी बगरो, इदी मानिम उतारा नम्है A मनो कालो। अन्नेम नाम एरदत 8वाँ नंबर गुचा, 8वाँ नंबर एरदत नाम, कुँड़ुख़ नू बकपुन गही एव गोटंग कया मनी। कुँड़ुख़ नू बकपुन गही एव गोटंग कया मनी। ओन्द, एंड़, पंचे, अख। कुँड़ुख़ नू बकपुन गही एव गोटंग कया मनी संगी बगरो, ओन्द, एंड़, पंचे, अख। 8वाँ नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना। कुँड़ुख़ नू बकपुन गही एव गोटंग कया मनी, ओन्द, एंड़, पंचे, अख। और एकदा एकदा मनी संगी बगरो, अदिन भी कमेंट ननके चिके, एव गोटंग मनी यानी एवंदा प्रकार गही मनी संगी बगरो, है मला। कुँड़ुख़ नू बकपुन एवंदा प्रकार गही मनी, एव गोटंग कया मनी, और अदी गही जे कया डाँड़ा हर ए अदिन नीम कमेंट नना की तेंगा। तो कुँड़ुख़ नू बकपुन एव गोटंग मनी, तो एंड़ गोटंग मनी। ईद एन्दरा रई, साधु अरा बाधु। है मला, एकासे बरई, साधु अरा बाधु। अन्नेम नाम एरदत गुसन इसन एरा, 9वाँ नंबर एरदत संगी बगरो, 9वाँ नंबर नम्है इन्ना ता मेन्ता रई। 9वाँ नंबर रई नम्है संगी बगरो, कुँड़ुख़ नू मेद एवंदा बरन गही मनी। कुँड़ुख़ नू मेद एवंदा बरन गही मनी। ओन्द, मून्द, नाख, पंचे। कुँड़ुख़ नू मेद एवंदा बरन गही मनी। ओन्द, मून्द, नाख, पंचे। 9 नंबर गही अंजू रीना मीन्स मुन्द, मुक मेद, मेत मेद, आलो मेद। मानिम, मानिम उतारा बरआ लगी एरा हेलरकदन एन, मुक, मेत, अरा आलो। है मला, एवंदा बरन गही मनी, तो मुन्द बरन गही मनी, मुक, मेत, अरा आलो। तो अकय दव जमुर गही मानिम उतारा बरआ लगी। एन्ने नू कहीं नीम देखा देखी तो उतारा मा चिअदर, इसका मतलब खाली B बरआ लगी तो B, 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 जमुर B नन्ते काला हेलरकदर। तो अन्ने नू फिर निम्है मनो कालो घाटा, काहे कि बिड़ना नू तो नमा गे तंगआ तंगआ टूड़ा गे मनो है मला, ऐसा मा कि फलनस गिन एरा एरा टूड़ा हेलरकदन। तो अदी चलते तंगआ तंगआ टूड़ना रई, है मला। तो कुँड़ुख़ नू मेद एवंदा बरन गही मनी, तो मुन्द बरन गही मनी, B money काली, है मला। और मुक मेद, मेत मेद, आलो मेद नीम कमेंट नना की तिंकर भी मानिम अकय दव। और नाम अन्नेम एरदत संगी बगरो, अन्नेम नाम मेन्ता एरदत, 10वाँ नंबर मेन्ता एरदत नम्है इन्ना ता। कुँड़ुख़ नू पिंजका एवंदा किसिम गही मनी। कुँड़ुख़ नू पिंजका एवंदा किसिम गही मनी। पंचे, मुन्द, नाख, अख। कुँड़ुख़ नू पिंजका एवंदा किसिम गही मनी। पंचे, मुन्द, नाख, अख। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, नीम भी कमेंट नना चाड़े चाड़े, चाड़े चाड़े कमेंट नना रई, कुँड़ुख़ नू पिंजका एवंदा किसिम गही मनी। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, कुँड़ुख़ नू पिंजका एवंदा किसिम गही मनी। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो, A मनो कालो, पंचे किसिम गही मनी, पाँच प्रकार गही मनी, है मला। अन्नेम नाम 11 नंबर एरदत गुचा, 11 नंबर एरदत, गुनखी एवंदा बरन गही मनी, गुनखी एवंदा बरन गही मनी, नाख, पंचे, सोय, सय। गुनखी एवंदा बरन गही मनी, 10, पंचे, जूही गही लग्गा लगी तनी सुना खोखा खोखा उतारा बरआ हेलरकी रई, है मला। 11 नंबर एरदत नाम, गुनखी एवंदा बरन गही मनी, नाख, पंचे, सोय, सय। तो इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो, 11 गही A मनो कालो, नाख बरन गही मनी, है मला, एवंदा बरन गही मनी, नाख बरन यानी चार प्रकार गही मनी, जेक निम्है जम्मुर गही मानिम उतारा बरआ लगी। हीरा मुनी, जय धर्मे। अन्नेम नाम गुचा 12 नंबर एरदत संगी बगरो, 12 नंबर, 12 नंबर नाम एरदत, नन्ना गुनखी गही डाँड़ा एवंदा किसिम गही मनी। नन्ना गुनखी गही डाँड़ा एवंदा किसिम गही मनी। 12 नंबर, ओन्द, एंड़, मून्द, नाख। नन्ना गुनखी गही डाँड़ा एवंदा किसिम गही मनी। ओन्द, एंड़, मून्द, नाख। 12 नंबर गही उतारा कमेंट ननके संगी बगरो, 12 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो से। नाख नन्ना गुनखी। तो 12 गही नम्है मानिम उतारा मनो कालो, नाख मनो कालो, चार प्रकार गही मनी, है मला। नन्ना गुनखी गही डाँड़ा एवंदा किसिम गही मनी, तो ईद मनी काली चार प्रकार गही मनी काली संगी बगरो, नाख बरन गही मनी काली, है मला। अन्नेम नाम गुचा 13 नंबर एरदत, 13 नंबर नाम एरदत गुचा, कुँड़ुख़ नू परिया ए गोटंग मनी, कुँड़ुख़ नू परिया ए गोटंग मनी। ऑप्शन रई ओन्द, एंड़, मून्द, नाख। सुशांति, ओ लगदन बअर की रई, ओ लगदन जोहार, मोंजरा नंदन। 13 नंबर नाम एरदत गुचा, कुँड़ुख़ नू परिया ए गोटंग मनी, ओन्द, एंड़, मून्द, नाख। 13 नंबर गही मानिम उतारा कमेंट नन्ना रई जम्मुर गे, जेक जे एरा लगदन जम्मुर गही मानिम उतारा बरआ लगी। राना बरना केरका। यशोदा कच्छप गही उतारा हूँ बरआ लगी। परिया गही राना परिया, बरना परिया, केरका परिया। मानिम अकय दव। तो कुँड़ुख़ नू परिया ए गोटंग मनी, तो ईद मनी काली संगी बगरो, मून्द गोटंग मनी, तीन गो मनी काली, है मला। तीन प्रकार के, राना, बरना और केरका मंजा केरा, है मला। चले ओन्टा नीम कमेंट नू तेंगके, कमेंट नू तेंगके मेन्ता मेनहर कदन, केरका, बरना, बितरका परिया। चले, एम 2010 नू मैट्रिक बिड़ना टूड़का रहचकम। ईद एका परिया तली संगी बगरो, अदिन कमेंट नना की तेंगा, एम या तो नाम 2010 नू तो एम 2010 नू मैट्रिक बिड़ना टूड़चका रहचकम। ईद एका हन्नी मनो कालो परिया, अदिन कमेंट नन्ना रई। और प्रेमचंद आस बअर कादस कि तनी सुना हिन्दी नू भी तेंगा चिआ बअर कादस। तो हिन्दी नू कुँड़ुख़ कम से कम बुझुरआ, कुँड़ुख़ कम से कम सिखरआ अक्कुन, है मला, अक्कुन सिखरना के निम बेड़ा बीरी अक्कुन, नहीं तो फिर कुँड़ुख़ फिर कहाँ से बुझुरओर? तनी तनी हूँ बुझुरआ हेलरकदस प्रेमचंदस, एरा हेलरकदन, आस गही दव चिहुट रई, है मला। हुरमी, हाँ, जे मेन्ता रई अधिक तो उतारा आस चिआ हेलरकदस मानिम। तो निंग्है दव चिहुट रई, नीन बुझुरआ हेलरकदय। और हिन्दी बओन होले फिर नीन बुझुरआ हेलरकदय, अदिन भी बुझुरना नीन मोधरए काले। अदी चलते निंग्है दव चिहुट रई, नीन लक्का रआ एन्नेम। केरका परिया। कुँड़ुख़ नू, मतलब, जैसे एन बाचका चिकन का नाम 2010 नू मैट्रिक टूड़चकत बिड़ना, ईद एका परिया हिकी, तो ईद मनो कालो नम्है केरका परिया जे कि निम्है मानिम उतारा बरआ लगी, है मला। दिलीप उराँव जोहार, केरका परिया मानिम। अन्नेम नाम 14 नंबर एरदत, 14 नंबर, केरका परिया एवंदा बरन गही मनी। केरका परिया एवंदा बरन गही मनी। अख, नय, दोय और नाख। तो केरका परिया एवंदा बरन गही मनी, सुषमा टोप्पो बआ हेलरकी रई पूर्चका केरका परिया। चले 14 नंबर गही उतारा ननके नीम। केरका परिया एवंदा बरन गही मनी, तो अख, नय, दोय, नाख। तो दिलीप उराँव D बरआ लगी एरा हेलरकदन। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, इदी गही मानिम उतारा नम्है मनो कालो नाख बरन गही मनी, है मला। 14 गही मानिम उतारा नम्है D कालो। 14 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, D मनो कालो, नाख बरन गही मनी। जे कि निम्है जामुर गही मानिम उतारा बरआ हेलरकी रई। एका उल्लम होरमर बचना गही एकदम फ्रेश मूड नू रहत रअदर लग्गी नीम। जे कि एका उल्लम एकदम हर एक समय मानिम उतारा बरई, और एका उल्लम खूब धरी C, D, B, A नना चितर रहत रअदर। 15 नंबर गुचा नाम एरदत, 15 नंबर, अड़खा बाना बै तुर्रा गही माने तेंगा। अड़खा बाना बै तुर्रा गही माने तेंगा। मंडी ओन्ना, धिरा बाना, कचकच नन्ना, लूर बुद्धि मन्ना। तो 15 गही मानिम उतारा कमेंट नन्ना रई। अड़खा बाना बै तुर्रा गही माने मंडी ओना बाना। तो सुषमा छापा गही संगे उतारा नना लगी मानिम। तो अड़खा बाना बै तुर्रा गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो लूर बुद्धि, हीरा मुनि गही बरआ लगी लूर बुद्धि। और कमेंट नना नीम। एन तो एरदन और चौका छक्का ने ने लौदर। कै बार एन रिपीट नन्तादन है मला इबड़ा मेन्ता गुट्ठिन। और ने एरदन के जोक पच्चा संगे संगे बचते बरआ हेलरकनर अबड़र होरमर मानिम उतारा भी नन्नर। तो अड़खा बाना बै तुर्रा गही माने मनो कालो, A मनो कालो मंडी ओन्ना। इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, मंडी ओन्ना इदी गही मानिम उतारा मनो कालो। अन्नेम नाम गुचा 16 नंबर एरदत संगी बगरो, 16 नंबर। जैसे कि हीरा मुनि गही उतारा बरआ लगी लूर बुद्धि, हने एन बआ लक्कन एन्ने है मला। अन्नेम नाम 16 नंबर एरदत नाम, लील खोरा ख़ेख़ेल पुथी एवंदा खंधा नू चिपरकी रई। 16 नंबर गही प्रियंका गही मानिम उतारा बरआ लगी, लील खोरा ख़ेख़ेल पुथी एवंदा खंधा नू चिपरकी रई। इदिन कमेंट नना की तेंगना रई। ऑप्शन रई ओन्द, एंड़, मुन्द, नाख। लील खोरा ख़ेख़ेल पुथी एवंदा खंधा नू चिपरका संगी बगरो, अदिन कमेंट नना की तेंगना रई। ओन्द, एंड़, मुन्द, नाख। तो 16 नंबर गही मानिम उतारा मनो कालो बिमला कुमारी एडभरन। एन्दरा उतारा बाकी ती बरआ लगी बिमला कुमारी गही, तनी सुना मल बुझुरना लेखा उतारा बरई। यशोदा कच्छप 1940 WJ Archer नना हेलरकी रई, जे कि मानिम इदिन टूड़चका रअदस WJ Archer साहेबस 1940 ईस्वी चान नू है मला। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है। सुषमा टोप्पो भी नना लगी 1940 ईस्वी नू टूड़की रई, WJ Archer साहेबस टूड़चका रअदस, और इया 2660 गोटंग डंडी रई, और ईद एन्देर पुथी हिकी, तो ईद डंडी पुथी हिकी, है मला, जे पैरे मिस्टेक से कत्थ डंडी तेंगरा केरकी रहचा, ईद एन्देर पुथी हिकी, तो ईद डंडी पुथी हिकी। तो इदी गही मानिम उतारा नम्है, इदी गही लील खोरा ख़ेख़ेल पुथी एवंदा खंधा नू चिपरका रई, तो ईद एंड़ खंधा नू चिपरका रई संगी बगरो, है मला। अन्नेम नाम गुचा एरदत, 17 नंबर एरदत नाम, बेंजा बीरी एका डंडी पाड़ना दव मनो, एका डंडी पाड़ना दव मनो। ऑप्शन रई, करम डंडी, खद्दी डंडी, बेंजा डंडी, पच्चो करम। तो बेंजा बीरी एका डंडी पाड़ना दव मनो। करम डंडी, खद्दी डंडी, बेंजा डंडी। तो इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो 17 गही नम्है, कमेंट ननर जमुर गे। तो अकय दव एरालदन जमुर गही मानिम उतारा बरआ लगी। बेंजा बीरी एका डंडी पाड़ना दव मनो। तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो। इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो, C मनो कालो, बेंजा डंडी। ये जैसी बात रई संगी बगरो कि नाम बेंजा बीरी एन्देर डंडी पाड़ोत, तो बेंजा डंडी पाड़ोत, है कि मला? करम घली करम डंडी पाड़ोत, खद्दी घली खद्दी डंडी पाड़ोत। अन्नेम गुचा 18 नंबर एरदत संगी बगरो, 18 नंबर एरदत नाम, उराँव जैतर गही भाखन एन्देर बानर, उराँव जैतर गही भाखन एन्देर बानर, कुँड़ुख़ भाखा, नागपुरिया, सदनी खेंदरो, मुंडारी। तो उराँव जैतर गही भाखन एन्देर बानर, 18 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कमेंट ननके, कुँड़ुख़ भाखा या नागपुरिया, सदनी खेंदरो या मुंडारी। सुषमा गही कुँड़ुख़ बरआ लगी, सुषमा टोप्पो गही भी कुँड़ुख़ रई एरालदन। प्रेम प्रकाश, प्रेम प्रकाशस गही तो मानिम उतारा बरई, कुँड़ुख़ बुझुरदस तनी तनी। पहें आस बअदस का हिन्दी नू बआ, हिन्दी नू बओन होले फिर निमा गे हिन्दी मेन्ना एकदम दव मनो कालो है मला। आदिम दव लग्गा हेरो। उराँव जैतर गही भाखन एन्देर बानर। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है 18 गही संगी बगरो, 18 गही मानिम उतारा मनो कालो, A मनो कालो। उराँव जैतर गही भाखन एन्देर बानर, तो कुँड़ुख़ बानर। बिमला कुमारी एंगदा गही उतारा नना हेरकी रई, एंगा समझ नू मल बरई, एन मल बुझुरआ हेरकदन इदी गही लैंग्वेज। हो सके तो कहीं गेच्छा तो नेकी मल्लर, जबड़र तम्है लैंग्वेज नू उतारा चिआ हेरकनर। तो 18 गही नम्है मानिम उतारा एन्देर मनो कालो, A मनो कालो, कुँड़ुख़ भाखा। उराँव जैतर गही भाखन एन्देर बानर, तो कुँड़ुख़ भाखा बानर। चले संगी बगरो, नीम कमेंट नना के तेंगके, कुँड़ुख़ भाषा गही शाब्दिक अर्थ एन्दरा मनी। कुँड़ुख़ भाषा गही शाब्दिक अर्थ एन्दरा मनी, इदिन कमेंट नना के तेंगा तो, कुँड़ुख़ भाषा गही शाब्दिक अर्थ एन्दरा मनी। मनुष्य आल बरआ लगी एरालदन एन। कुँड़ुख़ भाषा गही शाब्दिक अर्थ एन्दरा मनी, अदिन कमेंट नन्ना रई। तो अकय दव एरालदन संगी बगरो, जमुर गही मानिम उतारा बरआ लगी। तो इदी गही उतारा मनो कालो, आल मनो कालो संगी बगरो। जेक निमा गे मेद्दो नू ओक्ताना ले होना रई, है मला, ईद इम्पोर्टेंट मेन्ता हिके, ईद निमा बिड़ना नू एकदम बरओ संगी बगरो, है मला, 100% लेवा। तो इदिन निमा गे मिस्टेक मल्ला नन्ना, है मला। अन्नेम गुचा एरदत नाम 19 नंबर एरदत संगी बगरो, 19 नंबर, पड़हा पंच एका समाज मझी ता संगठन तली। पड़हा पंच एका समाज मझी ता संगठन तली। प्रदीप उराँव मानिम अकय दव उतारा नना हेलरकदस। मनुष्य आल मनी, है मला। पड़हा पंच एका समाज मझी ता संगठन तली। बिरहोर, उराँव, संथाल, कुरमाली। पड़हा पंच एका समाज मझी ता संगठन तली। बिरहोर, उराँव, संथाल, कुरमाली। बिरहोर, उराँव, संथाल, कुरमाली। तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो, B मनो कालो, उराँव इदी गही मानिम उतारा मनो कालो, है मला। इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, नम्है B मनो कालो। जेक निम्है जामुर गही मानिम उतारा बरआ लगी अकय दव। एकदम इन्ना एकासे नीम भी बचआ लगदर संगी बगरो, एकदम जेतना गही हुरमी गही मानिम उतारा नना हेलरकदर, है मला। होरमर इसन बचउर दिम रअदर एंगा लग्गा लगी अक्कुन। अन्नेम गुचा नाम मुन्दा एरदत संगी बगरो, मुन्दा मेन्ता एरदत नाम। चले 20 नंबर नाम एरदत गुचा, 20 नंबर, एन्ने नू एंगा भी दव लग्गी, है मला। एन्ने नू एंगा भी दव लग्गी निम्है जामुर गही मानिम उतारा बरई होले। ममता टोप्पो ख़ोख़ा ख़ोख़ा उतारा बरआ लगी, लेकिन एरा लगदन एन मानिम उतारा बरआ लगी। 20 नंबर रई, कुँड़ुख़र अखड़ा नू एन्देर नन्नर? कुँड़ुख़र अखड़ा नू एन्देर नन्नर? अहड़ा मोचनर, डंडी पाड़नर अरा नलनर तोकनर, सेंदरा बेचनर, झरा बाकनर। तो 20 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, कमेंट नन्ना रई, कुँड़ुख़र अखड़ा नू एन्देर नन्नर? अहड़ा मोचनर, डंडी पाड़नर अरा नलनर तोकनर, सेंदरा बेचनर और झरा बाकनर। तो इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो अदिन कमेंट नन्ना रई। डंडी अरा नलनर तोकनर। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, कुँड़ुख़र अखड़ा नू एन्देर नन्नर, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है B मनो कालो, डंडी पाड़नर अरा नलनर तोकनर, है मला। इदी गही मानिम उतारा नम्है B मनो कालो। जामुर गही मानिम उतारा बरचा। अन्नेम नाम 21 नंबर एरदत संगी बगरो, 21 नंबर नाम एरदत, खद्दी नू एका पूपन मेझरनर? खद्दी नू एका पूपन मेझरनर? मदगी पूप, नौर पूप, कोरंजो पूप, गेंदा पूप। तो इदी गही मानिम उतारा 21 नंबर गही एन्देर मनो कालो कमेंट नन्ना रई, खद्दी नू एका पूपन मेझरनर? मदगी पूप, नौर पूप, कोरंजो पूप, गेंदा पूप। प्रदीप उराँवस गही B गही B बरआ लगी एरा लगदन, मानिम उतारा रई। खद्दी नू एका पूपन मेझरनर? मदगी पूप, नौर पूप, कोरंजो पूप, गेंदा पूप। नलनर बेचनर, NS Kujur, मानिम उतारा बरआ लगी, 21 गही उतारा ननके। तो नम्है ई 21 गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो नौर पूप। है मला, यशोदा कच्छप मानिम उतारा नना हेलरकी रई, इदी गही मानिम उतारा नम्है B मनो कालो नौर पूप, है मला। अन्नेम नाम एरदत 22 नंबर नू एरदत संगी बगरो, 22 नंबर नू एका घली बिसु सेंदरा कानर? एका घली नम्है कुँड़ुख़र बिसु सेंदरा कानर? चेंप घली, रोपा घली, जेठे बिड़ना घली, करम बेड़ा। एका घली बिसु सेंदरा कानर? चेंप घली, रोपा घली, जेठे बिड़ना घली, या इदी गही नम्है मानिम उतारा एन्देर मनो कालो करम बेड़ा। नौर पूप। NS Kujur ख़ोख़ा ख़ोख़ा उतारा बरआ लगी, लेकिन एरा लगदन मानिम उतारा नना हेलरकदस जेठे बिड़ना घली। प्रेम प्रकाश उराँव मानिम उतारा बरआ हेलरकी रई। प्रेम प्रकाश उराँवस गही मानिम हुरमी खेवा मानिम उतारा नन्दस, लेकिन बअदस कि हिन्दी नू भी तेंगा गे। हिन्दी, जे कुँड़ुख़ सिखरआ हेलरका रअदस, अदिन हूँ मोधरओस कालोस। अकय दव चिहुट रई आसी गही, 22 गही मानिम उतारा एका घली बिसु सेंदरा कानर, तो चेंप घली, रोपा घली, जेठे बिड़ना घली, या करम बेड़ा। तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो C, जेठे बिड़ना घली। यशोदा कच्छप गही मानिम अकय दव उतारा चिअना गही चिहुट रई, है मला। नम्है कुँड़ुख़ारिन भी पा संगे तेंगा हेलरकी रई। हीरा मुनी करम बेड़ा बआ हेलरकी रई। हीरा मुनी एंगा लग्गा हेलरकी रई, पुना रई अक्कुन नम्है गने। तो इदी गही मानिम उतारा नम्है C मनो कालो, C। अन्नेम नाम 23 नंबर एरदत। 23 नंबर एरदत संगी बगरो, कुँड़ुख़र एका चंदो नू खद्दी यानु सरहुल मनमानर? 23 नंबर उतारा कमेंट ननके, कुँड़ुख़र एका चंदो नू खद्दी यानी सरहुल मनमानर। ऑप्शन रई चैत चंदो, माघे चंदो, कुंवार चंदो और कार्तिक चंदो। कुँड़ुख़र एका चंदो नू खद्दी मनाबअनर? चैत, सुषमा टोप्पो गही चैत बरआ हेलरकी रई। 23 नंबर गही निमा गे उतारा नना संगी बगरो, 23 नंबर। चैत, अलमोन कुजूरस भी बरआ हेलरकी रई, चैत एरा हेलरकदन। तो अकय दव संगी बगरो निम्है मानिम उतारा बरआ लगी चैत चंदो। यशोदा कच्छप गही भी अकय दव चिहुट रई उतारा चिअना गही। तो कुँड़ुख़र एका चंदो नू खद्दी यानी सरहुल मनाबअनर। तो इदिक मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, A मनो कालो चैत। जमोर गही मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो, है मला, एकदम जमोर गही। चले और ओन्टन मेन्ता मेनालदन, अदिक उतारा नीम तेंगके चिके संगी बगरो, है मला, कि कुँड़ुख़र एका चंदो नू करम परब मनवानर। कुँड़ुख़र एका चंदो नू करम परब मनवानर। इदिक उतारा नीम कमेंट ननके, काहे कि नीम बओर मा कि करम डंडी ती एन्दरा मेनो, तो करम डंडी ती एहे शब्द मेनो का कुँड़ुख़र एका बेड़ा नू, एका चंदो नू करम परब मनवानर, या करम ती इदिन मेनो का कुँड़ुख़र करम नन्नर आ बाकी करम हनी जे डहुड़न रअतरी एवंदा हनी खंडनर, एवंदा गो हनी डाँड़ खंडनर, फिर कुँड़ुख़र खीरन एन्देर गे उइका रअतरनर, अदिन एन्दरा मन्नर कुँड़ुख़र, एहे सब मेनो, है मला। तो करम डंडी ती अन्ने एन्दरा हूँ मल मेनो। तो इबड़न नमा गे अख़ना रअतरी। 23 गही चैत चंदो बरआ लगी और एरालदन का एन मेंजकन कि कुँड़ुख़र करम एका चंदो नू मनवानर, तो निम्है एरालदन जमोर गही मानिम उतारा हूँ बरआ लगी, एरा हेलरकदन भादो एकादशी। तो मानिम उतारा बरआ हेलरकी रई, है मला, कि कुँड़ुख़र एका चंदो नू हनी करम मनवानर, तो भादो एकादशी नू मनवानर। असन ऑप्शन नू निम्है एन्ने बरओ संगी बगरो, ऑप्शन नू निम्है एन्ने बरओ का भादो एकादशी, फिर चैत, फिर कातिक, एन्ने रओ। तो नीम लगवाके भादो मला, भादो एकादशी नू लगवाके, है। एन्ने ईरकादन ऑप्शन रअतरी का भादो भी रई, फिर भादो एकादशी भी रई, फिर कार्तिक, फिर इतरा एन्दराम रई। लेकिन कन्फ्यूजन मल्ला मना, भादो नू लगोन का भादो एकादशी नू। तो भादो एकादशी असन बेटर मनो, बढ़िया मनो। अन्नेम नाम गुचा मुन्द एरदत संगी बगरो, 24 नंबर एरदत नाम भादो एकादशी नू। मानिम उतारा यशोदा खीरा गही भी हनी नना हेलरकी छापा तैयल गे एरालदन। तो करम गही पैत नू भी अख़ना रई संगी बगरो, है मला, करम गही पैत नू भी अख़ना रई, करम डंडिन तो आ तो रागे हेकी, है, लेकिन करम ती इहे सब चीजन मेनो चो, अइते कुना करम गही हनी टॉपिक तो ठुआर की इहे सब मेनो चो, कि एवंदा डाँड़ा खंडनर, फिर एका चंदोन मनवानर, है मला, फिर कुँड़ुख़र एन्देर ननर, खीरा रअतरी जे नम्है अदिन एन्देर गे हनी उइका रअतरनर, अदिन एन्दरा मन्नर, तो बाबू खद्द मन्नर, एन्ने अख़ना मनो। 24 नंबर एरदत नाम, नामे पिंजका बक एकदा तली, नामे पिंजका बक एकदा तली। चले, इदा प्रदीप उराँवस मुन्द डाड़ा हूँ बआ हेलरकदस, मानिम उतारा नना हेलरकदस। नामे पिंजका बक एकदा तली, बुधु बगत, जतरा, पेठ, एम्बा। तो इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नन्ना रई। नामे पिंजका बक एकदा तली, बुधु बगत, जतरा, एम्बा। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, नीम कमेंट नन्ना रई निमक जमोर गे। तो जमोर गे एरा हेलरकदन बुधु भगत बरआ लगी, जे कि मानिम उतारा रई संगी बगरो, है मला। इदी गही मानिम उतारा नम्है मनो कालो बुधु भगत। तो अन्नेम नीम तेंगा संगी बगरो, जतरा एका पिंजका तली, जतरा एका पिंजका तली, इदिन कमेंट नक तेंगा चिआ। जतरा एका पिंजका तली, इदिन कमेंट नक तेंगा तो। हाँ, सॉकेट नुम उतारा नन्ना रई निमा गे, जमोर गे, जतरा एका पिंजका तली। तो अकय दव मानिम उतारा बरआ लगी निम्है एरा हेलरकदन गोठ पिंजका तली, है मला, एका पिंजका तली, गोठ पिंजका तली। एरदत संगी बगरो इदा D number भी नना चा, एम्बा एका पिंजका तली, एम्बा, एम्बा एका पिंजका मनो कालो, अदिन कमेंट नना की तेंगा, एम्बा एका पिंजका मनो कालो। एम्बा एका पिंजका मनो कालो, अदिन कमेंट नना संगी बगरो। एम्बा एका पिंजका मनो कालो, जूली कुमारी गही 24 गही ए बरआ लगी, एरा मनगुन पिंजका। एन्देर मनो कालो मनगुन। प्रेम प्रकाश बालस मनगुन मनो का दादा, हाँ मनगुन दिम मनो, एकदम मानिम उतारा नीन नना हेलरकदय मला। निंगा गे एकदम एन्नेम लक्का रअना रे, चिहुट नन्ते रअना रे। पाँचे दिन नू एतना कुँड़ुख़ इसन बड़बड़ ननोन का कुँड़ुख़ कछनखरआ रे नीन अस्ते। तो इदिक मानिम उतारा नम्है मनो कालो मनगुन, है मला। अन्नेम नाम गुचा एरदत, इसन एरदत नाम 25 नंबर नू एरदत, गुनखी यानी विशेषण बक एकदा तली, गुनखी यानी विशेषण बक एकदा तली। दव एड़पा, अड्डो, टटखा, परता। गुनखी यानी विशेषण बक एकदा तली। दव एड़पा, अड्डो, टटखा, परता। 25 गही नम्है मानिम उतारा एन्देर मनो कालो, अदिन कमेंट नना। गुनखी यानी विशेषण बक एकदा तली संगी बगरो, दव एड़पा का अड्डो, टटखा का परता। जूली कुमारी 25 मनगुन नना लगी मानिम। हाँ, ममता गही मानिम, दव एड़पा, सुषमा भी दव एड़पा बरआ हेलरकी रई एरा हेलरकदन। ए बरआ हेलरकी रई एरा हेलरकदन जमुर गही, अलमोन कुजूरस गही भी ए रई। तो गुनखी यानी विशेषण बक एकदा तली दव एड़पा। इदिक मानिम उतारा एन्देर मनो कालो, दव एड़पा मनो कालो संगी बगरो, ए इदिक ही मानिम उतारा मनो कालो। अन्नेम एरा 26 नंबर एरा मिक्सिंग ननर केरी इसन, 26 नंबर रई नम्है कुटगा ओसगा उल्ला उल्ला काली, तेंगा एन्दरा तली। कुटगा ओसगा उल्ला उल्ला काली, एन्दरा मनो कालो, जसदा कच्छप मानिम अकय दव उतारा बरआ लगी। ऑप्शन रई केड़ा, ततखा, उसांगी, कूम। तो इदिक मानिम उतारा एन्दरा मनो कालो संगी बगरो, कमेंट नना रई। कुटगा ओसगा उल्ला उल्ला काली, एन्दरा तली केड़ा, ततखा, उसांगी, कूम। तो एरा हेलरकदन ए निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी दव एड़पा। तो इदिक मानिम उतारा मनो कालो कुटगा ओसगा उल्ला उल्ला काली, इदिक मानिम उतारा एन्दरा मनो कालो। तो इदिक मनो कालो संगी बगरो उसांगी, जेक निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी, हाँ मला, इदिक मानिम उतारा मनो कालो उसांगी। अन्नेम 27 नंबर इद गो नम्है सिलेबस नू मल्ला, लेकिन फिर भी नाम इदिन बरचा केरा तो बचओत दिम लेहोत। अन्नेम एरदत नाम तिगा बाचका चिन्हा एकदा तली, तिगा बाचका चिन्हा एकदा तली 27 नंबर रई। तिगा बाचका चिन्हा एकदा तली संगी बगरो अदिन भी कमेंट ननर की तेंगा चा, एका संगी बगर ओन ओरे ती रअनर अबड़र अख़आ लगनर होते तिगा बाचका चिन्हा एकदा हिके से ए, बी, सी, डी, एकदा मनो कालो इदी। तो तिगा बाचका चिन्हा एकदा मनो कालो। एका संगी बगर ओन ओरे ती एरा हेलरकनर एंग्है वीडियो अबड़र अख़नर होते। पहें जसदा कच्छप रई जा स्किप नना चाहर किरी, लेकिन कोई बात मल, इन्ना ती नीम अख़ोर कालोर। एरा लो इसन। प्रेम प्रकाशस एरा आस मल बुझुरदस तसी उतारा एकासे मानिम बरआ हेलरकी रई। तो तिगा बाचका चिन्हा एकदा तली, तो इदिक नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, 27 की मनो कालो, बी मनो कालो, बी। ई माइनस चिन्हा के मा आद हिके नम्है तिगा बाचका चिन्हा। इदिन नीम याद उइके लोके। मेद्दो नू। अन्नेम नाम एरदत 28 नंबर। 28 नंबर नू रई नम्है एरा, 28 नंबर नू रई गोठ पिंजका बक बेद्दा। गोठ पिंजका बक बेद्दा। जतरा, सोना, रूपा, लूर। गोठ पिंजका बक बेद्दा संगी बगरो, जतरा, सोना, लूर। इद्दी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना की तेंगा। तो गोठ पिंजका बक बेद्दना रहचा नमा गे जतरा, सोना, रूपा, लूर। एन्द्रन बानर, एन्द्रा गही एन्द्रन बानर बआ हेलरकी हीरामुनी। समूह का गोट पिंजका बआ हेलरकदस, गोट पिंजका बेद्दना रहचा। तो इदिग नीम बरआ लगी एरा हेलरकदन निम्है, C बरआ लगी एरा हेलरकदन, नेखा नेखा दिम A बरआ हेलरकी रई। तो गोट पिंजका बेद्दना रहचा संगी बगरो, तो 28 नंबर गही नम्है मानिम उतारा मनो कालो, A मनो कालो। सोना हूँ बरआ लगी एरा हेलरकदन निम्है, सोना एकासे मनो कालो। तो इदिग नम्है मनो कालो, A मनो कालो संगी बगर, गोट पिंजका, यानी समूहवाचक। जतरा नू मा रातरी, समूह रातरी, गोट ढेरे बग्गे आलर रातरनर है मला। और सोना और रूपा एन्देर मनो कालो, तो दरब पिंजका मनो कालो। सोना और रूपा एन्देर मनो कालो, तो ईद मनो कालो दरब पिंजका, दरबे हनी नाप तौल वाला मनो कालो। अरा अन्नेम लूर एका पिंजका मनो कालो, तो ईद मनो कालो नम्है मनगुन पिंजका है मला, एका पिंजका मनो कालो, तो मनगुन पिंजका मनो कालो। अन्नेम नाम एरदत गुचा नम्है लास्ट इन्ना ती इदा एरा मेन्ता दरी इसन, लास्ट मल्ला और भी रई, केच्चका ओय नाखी, एन्देरा तली अदिन कमेंट नक तेंगना रई, केच्चका ओय नाखी, चपुआ, बंदूक, खाड़, कोम। तो केच्चका ओय नाखी, इदिग मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना। तो अकय दव एरा हेलरकदन जमुर गही मानिम उतारा बरआ लगी, केच्चका ओय नाखी, इदिग ही मानिम उतारा नम्है मनो कालो संगी बगरो। प्रेमचंद 29 गही स्किप नना हेलरकदस। अकय दव स्किप नन्ना की भी नीम हैबिट कमआ ताकि निम्है रिकॉर्ड दव मनो है मला। नहीं तो हैबिट बनो कालो कि लगाइए दव एन्देरअम तो फिर नीम असन लगवाम हेलरोर। तो केच्चका ओय नाखी, इदिग ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो 29 गही A मनो कालो चपुआ, जे कि नाम एन्देर मनो इसन चपुआ लोहरा लोग का घर में होता है। एरा लो प्रदीप उराँवस मानिम उतारा नलदस, चपुआ लोहरर गही एड़पा नू मनी संगी बगरो, जे अदिकरी उसांगी पजवानर है मला, अदिकरी उसांगी पजवानर और ठोकनर, जे अदिन किर्तानर होले चिच्च लिबदी, फिर मतलब ताका लिबदी, फिर उसके बाद असन चिच्च रातरी आद अइय्या हनी डलार की उसांगी फिर ठोकनर है मला, अदिन बअनर चपुआ। तो अकय दव नीम अक्कुन जता जमोर एकदम मुरुक टूड़ुर बचुर रअदर एरा हेलरकदन, जे कि निम्है जम उतारा बरआ लगिया बाकिम ते है मला। अन्नेम गुचा नाम अक्कुन फिर इसन पहला नंबर नम्है मेन्ता रई इसन एरा लवा। कुँड़ुख़ भाखा गे हूँ लूरगरियर लिपि ओतकर रअनर अदी गही नामे एन्दरा रई तेंगा। 1 नंबर इसन एरा अब, कुँड़ुख़ भाखा गे हूँ लूरगरियर लिपि ओतरकर रअनर अदी गही एन्देर नामे रई। ओल चिकी, देवनागरी, तुलोंग सिक्की, रोमन लिपि। ईद भी अक्कुन ता बेड़ा नू इम्पोर्टेंट संगी बगरो, अदी चलते ओन्द्रकादन है मला। कुँड़ुख़ भाखा गे हूँ लूरगरियर लिपि ओतरकर रअनर अदी गही एन्देर नामे रई। पहला रई नम्है ओल चिकी, देवनागरी, तुलोंग सिक्की, रोमन लिपि। तो इदिन भी नमा गे याद उइना रई अक्कुन ईद तुलोंग सिक्की मुरुक धरी प्रचलित नू रई, है मला। तो अकय दव ढेर बग्गे संगी बगर गही भी एरा लगदन मानिम उतारा भी बरआ लगी और संदीप उराँव B नना हेलरकदस। तो कुँड़ुख़ भाखा गे हूँ लूरगरियर लिपि ओतरकर रअनर अदी गही एन्देर नामे रई। तो अदी गही नामे रई संगी बगरो पहला गही नम्है मानिम उतारा मनो कालो A बरआ लगी भी और C हूँ बरआ लगी। तो इदी गही मानिम उतारा नम्है मनो कालो C मनो कालो संगी बगरो, तोलोंग सिक्की है मला। कुँड़ुख़ भाखा गे हूँ लूरगरियर लिपि ओतरकर रअनर आद एन्देर भाखा तली नामे रई, तो तोलोंग सिक्की नामे रई है मला, तोलोंग सिक्की इदी गही मानिम उतारा मनो कालो। संगी बगरो इसन नाम दूसरा नंबर मेन्ता नम्है रई, तोलोंग सिक्की गही गड़उस ने तलदस। तोलोंग सिक्की गही गड़उस ने तलदस अदिन तेंगा। पेरती तिर्की अक्कुन गुड इवनिंग बआ लगी, नम्है मेन्ता अक्कुन 30 गो मुंजरा केरा। दूसरा नंबर एरदत गुड इवनिंग। तोलोंग सिक्की गही गड़उस ने तलदस अदिन तेंगा। ऑप्शन रई डॉक्टर हरि उराँव, डॉक्टर निर्मल मिंज, डॉक्टर नारायण उराँव और डॉक्टर नारायण भगत। तो इदिक मानिम उतारा एन्देर मनो कालो अदिन कमेंट नना रई। तोलोंग सिक्की गही गड़उस ने तलदस अदिन तेंगना रई। आनंदस गही 25 गही A बरआ लगी एरा हेलरकदन, ख़ोख़ा ख़ोख़ा उतारा बरआ लगी। डॉक्टर नारायण उराँव सैंदा, यशोदा कच्छप गही उतारा बरआ लगी। तो तोलोंग सिक्की गही गड़उस ने तलदस, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, नारायण उराँव अलमोन कुजूरस भी नना हेलरकदस। तो इदी गही मानिम उतारा नम्है मनो कालो प्रेम प्रकाश बआलदस कि पुथी बचना पड़ारो। हाँ, आ कत्था गा मानी रई दिम। पुथी बचओ होले और तनी कछनखरआ भी अख़ोई और इबड़न भी अख़ोई, है मला, इबड़ा मेन्तन भी। तो इदिक मानिम उतारा मनो कालो नम्है डॉक्टर नारायण उराँव, है मला। तोलोंग सिक्की गही गड़उस ने तलदस, तो इदिक मानिम उतारा मनो कालो डॉक्टर नारायण उराँव, इदी गही मानिम उतारा मनो कालो। हाँ, कुँड़ुख़ भाखा द्रविड़ भाखा हिके। मानिम प्रदीप उराँवस बआ हेलरकदस। सबिता एक्का 1937 नू बआ हेलरकी रई, पूरा तनी टूड़के कटी जोर लगा के। अन्नेम एरदत नाम तीसरा नंबर गुचा, तीसरा नंबर एरदत संगी बगरो, तीसरा नंबर। डॉक्टर नारायण उराँवस गही पद्दा एकदा हिके तेंगा। डॉक्टर नारायण उराँवस गही पद्दा एकदा हिके। सैंदा, सिसय, सियांग, पंडरानी। डॉक्टर नारायण उराँवस गही पद्दा एकदा हिके तेंगा। सैंदा, सिसय, सियांग, पंडरानी। सामुएल रंका। सैंदा। यशोदा कच्छप एन्दरा उतारा नहर की 1937, सामुएल रंका। तो इदी ही मानिम उतारा नम्है मनो कालो, A मनो कालो, सैंदा मनो कालो, है मला। डॉक्टर नारायण उराँवस गही पद्दा एकदा हिके तेंगना रहचा, तो इदी ही मानिम उतारा मनो कालो नम्है A मनो कालो, सैंदा। इदी ही मानिम उतारा A मनो कालो, है मला। अन्नेम नाम गुचा एरदत संगी बगरो, चौथा नंबर एरदत नाम, चौथा नंबर एरदत, इन्ना हूँ एका घोख लूर चिऊ मधे अरा बरना पीढ़ीर तेंगना जोगे रई। अदिन नाम टूड़र जतनर उइय्या ओंगदत। अदिन एन्देर बानर। अदिन एन्देर बानर कमेंट नना। चौथा नंबर गही रई कत्थपंडी और बइता कत्था, टूड़का कत्था, बकपुन। इन्ना हूँ एका घोख लूर चिऊ मधे अरा बरना पीढ़ीन तेंगना जोगे रई। अदिन नाम टूड़ार जतनार उइय्या ओंगदत। अदिन एन्देर बानर। ऑप्शन रई कत्थपंडी, बइता कत्था, टूड़का कत्था, बकपुन। तो चौथा गही नम्है मानिम उतारा एन्देर मनो कालो, अदिन कमेंट नना की तेंगना रई। कत्थपंडी साहित्य में यशोदा गही उतारा बरआ हेलरकी रई एरालदन। तो इन्ना हूँ एका घोख लूर चिऊ मधे अरा बरना पीढ़ीन तेंगना जोगे रई। अदिन नाम टूड़र जतनार उइय्या ओंगदत। अदिन एन्देर बानर। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, चौथा गही मानिम उतारा मनो कालो नम्है A मनो कालो, है मला। अदिन एन्देर बानर, तो अदिन बानर संगी बगरो कत्थपंडी बानर, है मला। अदिन एन्देर बानर कत्थपंडी, जेक निमा ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा बरआ हेलरकी रई, है मला। पाँचवा नंबर एरदत, पाँचवा नंबर, समका एवंदा बरन गही मनी, समका एवंदा बरन गही मनी, समका एवंदा बरन गही मनी। ऑप्शन रई एंड़, नाख, मून्द, पंचे। तो नीम पाँचवा नंबर गही उतारा नना, समका एवंदा बरन गही मनी। एंड़, नाख, मून्द, पंचे। समका यानी समास। है मला, पाँचवा नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो अदिन कमेंट नना रई। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, समका एवंदा बरन गही मनी। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है पाँचवा गही पाँचवा गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, निम्है खूब धरी तीना डेब्बा उतारा बरआ लगी एरा हेलरकदन एन। इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो। समका एवंदा बरन गही मनी से। निम्है एरदन एन जोक संगी बगर गही मानिम उतारा बरआ चिचर, फिर निम्है उतारा गड़बड़ काली, फिर एन भी निम्है गनिम गनिम हाँ एका बारिम बअदन चिदन, फिर एन्देर मनी काली नम्है मेन्ता गड़बड़ मनी काली, है मला। समका एवंदा बरन गही मनी। तो इदिग नम्है पाँचवा नंबर गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, B मनो कालो, नाख बरन गही मनी, है मला, जे के कुन्नी मूंद बरन गही बरचा, जे निम्है हर एक समय मानिम उतारा बरई, अबड़र गही गड़बड़ बरई, फिर अबड़र गने में हाँ नू हाँ मिलवा चिदन, फिर गड़बड़ मनी काली नम्है। एवंदा बरन गही मनी, तो नाख बरन गही मनी, है मला। अन्नेम नाम एरदत इसन गुचा इसन, छठा नंबर एरदत, छठा नंबर एरदत संगी बगरो, कुँड़ुख़ नू गनिया एवंदा बरन गही मनी। कुँड़ुख़ नू गनिया एवंदा बरन गही मनी। ओन्द, एंड़, मून्द, नाख। कुँड़ुख़ नू गनिया एवंदा बरन गही मनी। ओन्द, एंड़, मून्द, नाख। तो अकय दव निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी। कुँड़ुख़ नू गनिया एवंदा बरन गही मनी, तो ईद मनी नम्है एंड़ बरन गही, है मला, इदिक मानिम उतारा मनो, इदिक मनी नम्है एंड़ बरन गही। बग्गे गनिया, ओन्द गनिया और बग्गे गनिया, जेक निम्है मानिम उतारा बरआ हेलरकी रई एरा हेलरकदन एन। और सातवाँ नंबर रई संगी बगरो, सातवाँ नंबर रई इसन नम्है एरा, ओन्द गनिया एकदन बानर अदिन तेंगा। ओन्द गनिया एकदन बानर अदिन तेंगा। इस्ते कुना छटना रई, सातवाँ नंबर गही, कुक्कोस बेचा लगदस, पेल्लर पाड़ा लगनर, कुकोर बेचा लगनर और ख़द्दर बेचा लगनर। तो ओन्द गनिया एकदन बानर संगी बगरो, ओन्द गनिया अदिन कमेंट नक तेंगनर निमा गे। ओन्द गनिया एकदन बानर अदिन तेंगा। कुक्कोस बेचा लगदस, पेल्लर पाड़ा लगनर, कुक्कोर बेचा लगनर, ख़द्दर बेचा लगनर। तो सतवा गही नम्है मानिम उतारा मनो कालो। प्रदीप उराँवस A बआलदस 100% सही। तो कुक्कोस बेचा लगदस इदी गही मानिम उतारा मनो कालो ओन्द गनिया, है मला। और इन्ना ता नम्है लास्ट मेन्ता रई संगी बगरो, लास्ट मेन्ता। सुषमा टोप्पो बेचा लगदस। अन्नेम नाम एरदत आठवाँ नंबर, बग्गे गनिया एकदन बानर अदिन तेंगा। आठवाँ नंबर रई नम्है इन्ना ता, बग्गे गनिया एकदन बानर अदिन तेंगनर संगी बगरो, मंगरस काला लगदस, कुकोय परदा लगी और अड्डो गुट्ठी मेना लगी और गोला अड्डो मेना लगी। तो बग्गे गनिया एकदा मनो कालो अदिन कमेंट नना। मंगरस काला लगदस, कुकोय परदा लगी और अड्डो गुट्ठी मेना लगी और गोला अड्डो मेना लगी। इन्ना ता लास्ट मेन्ता इदिम हिकी संगी बगरो। जोसेफ केरकेट्टा मानिम उतारा बरआ लगी, सुषमा गे भी मानिम उतारा बरआ लगी। तो इदी गही मानिम उतारा नम्है मनो कालो संगी बगरो, इदी गही मानिम उतारा नम्है मनो कालो अड्डो गुट्ठी मेना लगी। C इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, C अड्डो गुट्ठी मेना लगी, है मला। इदी गही मानिम उतारा मनो कालो, C मनो कालो अड्डो गुट्ठी मेना लगी। और इसन नम्है इन्ना ता मेन्ता रई आद मुंजरी संगी बगरो। और ओन्टा कत्था निमन तेंगदन चिदन, का जे नम्है हन्निन कालो, टेलीग्राम नू कालो ले कुँड़ुख़ एजुकेशन चैनल, एन्ने करके सर्च लओर, जैसे अइय्या 25 गो मेन्ता रओ, अइय्या निमा गे GK नन्ना, जे कि इन्ना निम्है खाली रओ, आद डेमो जिसन रओ संगी बगरो, फिर उसके बाद आद अन्नेम GK N daily daily 25 गो नन्तोन, बेड़ा 9 बजे नन्तोन संगी बगरो, बेड़ा रओ 9 बजे गही GK, जे कि अदी गही पेड पैसा नना गे लग्गो है मला, ढिबा पेड नना गे लग्गो। जीके मेन्ता ओन्द्रो, जे कि इन्ना नीम 9 बजे एरके लो कि एकासे रई, अगर निमा लग्गो कि हाँ, या पेड ननर की M online test daily daily मतलब अन्ने लांग दम एक नंबर होले नीम फिर असन नाम टेलीग्राम ग्रुप नू कत्था ननोत है मला, असन डिस्कशन ननोत, निमा गे लग्गो कि हाँ दव रई, होले नीम अइय्या ज्वाइन मनके और फिर निमा गे अइय्या एक नंबरिया मेन्ता एन्नेम रओ, लेकिन एन्देर नू नीम अपना टिक लोर असन, निम्है अपना रिजल्ट असन बरओ है मला बनर की, अन्ने ननोत। तो इन्ना डेमो जैसा रओ एक दिन, और उसके बाद असन नाम 9 बजे जे भी एन्दराम कत्था रओ असन नाम नीम भी कत्था कछनखरके और कमेंट ननके है मला। तो इन्ना माखा बेरी 9 बजे अक्कुन 1 घंटा गही मुंजरो अदी ख़ोख़ा नाम एन्देर ननोत 9 बजे अइय्या नाम एरोत। तो नेकी मल ज्वाइन मंजकदर कुँड़ुख़ एजुकेशन चैनल टेलीग्राम ग्रुप नू होले अइय्या ज्वाइन मनके कालके और नम्है व्हाट्सएप ग्रुप रई कुँड़ुख़ चैनल करके आ टेलीग्राम ते ग्रुप नू भी जोड़के कालके। सबिता एक्का धैन सर बआ लगी, धैन बअदन और नेका गे एन्दराम कत्था मेन्ना रई होले नीम कमेंट नना सकदर। इसन भी मना सकी 1-2 मिनट बेड़ा रई इसन भी। और पैरी ता क्लास 5 ते 6 बजे मनो, 1 घंटा असन भी। लिटिल अंशु आयुष, 8 गही C, मानिम उतारा मनो कालो। तो इदिन सन्नी कुना कत्था तेंगा लक्कर जे टेलीग्राम ग्रुप रई अइय्या ज्वाइन मनके कालके 9 बजे अइय्या जीके टेस्ट मनो नम्है, जीके जैसन इबड़ा दिम रओ मेन्ता, लेकिन जीके जैसन अइय्या टेस्ट रओ 25 गो मेन्ता रओ, है मला। तो ठीक अन्ते अक्कुन के लिए जमोरिन दव माखा बअदन और जोहार। दव माखा गा मलम बओन काहे अक्कुन फिर नमा गे 9 बजे फिर बरना रई टेलीग्राम ग्रुप नू अइय्या नम्है जीके मनो। तो जमोर बरके कालके चलो ने ने बरओर अबड़र कम से कम यस नू कमेंट नना तो नेखा नेखा गुसन बेड़ा रई का ने ने हंदरओर कालोर मंडी गुट्ठी ओनर की। होले इदी गही टाइमिंग नाम चेंज भी नना सकदत है मला, इदी गही टाइमिंग चेंज भी रआ सकी। कच्चा एकासे चिओम बअर कस प्रदीप उराँव, फोन पे ननो चिओर बस खतम। अइय्या नू एन्दरा हूँ दिक्कत मल मनो, फोन पे गुट्ठी ननो चिओर बस खतम, पेटीएम तेटीएम जे निमा गुसन सुविधा रओ अन्नेम ननो चिओर। अच्छा, ने ने बरओर अबड़र यस नू कमेंट नना तो, हाँ, अक्कुन गही 9 बजे, अक्कुन गही 9 बजे ने ने बरओर कम से कम अदिन नीम यस नू कमेंट नना तो। एवंदा बग्गे आलर रओर कम से कम। प्रेम प्रकाश बआलदस, धैन बआलदस और दव बचतादय बअर कदस, धैन बअदन, धैन बअदन, मोंजरा नन्दन। निम्है एन्ने कमेंट करेम तो एंगा गे दव लग्गे है मला और एन बचतादन। यस नू कमेंट नना, ने ने बरओर कम से कम अक्कुन नाम इसन 30 झना रअदत, इते कुना नीम 15 झना हूँ बरओर की मला बरओर। कम से कम अदिन नीम तेंगा चिआ। 9 बजे नम्है बेड़ा और होरमर जमोर एक बार लाइक ननके चिके। एन बरओन, प्रदीपस रओस, प्रेम प्रकाश भी रओस, ज्वाइन मंजकदर का मला होले कुँड़ुख़ एजुकेशन चैनल एन्ने सर्च लौके और ज्वाइन मनके कालके। अइय्या अक्कुन 270 गो, 70-77 गो रअनर है मला। टेलीग्राम नंबर मल्ला बरओन कालोन दादा, प्रेम प्रकाश, हाँ, दव बरके। असन एरके अक्कुन एन कत्था हूँ मल बओन और निंगा गे क्वेश्चन गही आंसर नना गे लग्गो है मला। असन नम्है ओन्टा मेन्ता बरओ, अदी गही आ मेन्ता गही नमा गे 30 सेकेंड बेड़ा रओ। अइय्या निमा गे एकदा निमा गे आंसर बुझारओ, अइय्या नीम क्लिक ननके चिके। फिर उसके बाद मुंजरो अदी ख़ोख़ा निमा गे अदी गही रिजल्ट बरओ है मला। नीम एरोर के अपने से भी एरोर के एम कै बग्गे दव नन्दम और एवंदा बग्गे चाँड़े नन्दम। चाँड़े के हिसाब करीब असन फर्स्ट, सेकंड, थर्ड लिस्ट नू नंबर बरओ है मला। तो अन्ने बेसे बरओ, अदी चलते से अदिन एक दो बार नीम नआ के एरा होआ, इन्ना एरा होआ एकासे लग्गी, उसके बाद नेला ते पेड नन्ना रई का मल नन्ना रई, अदिन नीमिम घोखके और ननके नेका वन्ने कोई जबरदस्ती मला, नेका गे दव लग्गो होके, नेका मा लग्गो अबड़र मा होके। और अइय्यम नाम जोक कत्था और कछनखरोत। तो टेलीग्राम ग्रुप नू बस अइय्या नीम ज्वाइन हनी, मतलब आ टेलीग्राम ऐप डाउनलोड नना की, उसके बाद अइय्या नीम ज्वाइन मनके, फिर उसके बाद सर्च लार की तब कुँड़ुख़ एजुकेशन चैनल एन्ने सर्च लौके ना, बस आ चैनल बरओ, फिर अइय्या नीम ज्वाइन मनके कालके। या तो ई वीडियो जे अक्कुन नाम एरा हेलरकदत, इदी गही डिस्क्रिप्शन नू भी नम्है टेलीग्राम रई, है मा, किय्या चिच्चकर दन, डिस्क्रिप्शन नू भी किय्या कालर के एरोर ले असन नम्है टेलीग्राम या व्हाट्सएप ग्रुप गही लिंक भी डालचका रई। अइय्या क्लिक ननर की माने डायरेक्ट व्हाट्सएप नू भी ज्वाइन मना सकदर और डायरेक्ट टेलीग्राम नू भी ज्वाइन मना सकदर, है मला। एवंदा ढिबा हीरा मुनी बअर की रई, तो ढिबा अइय्यम तेंगोदन मला, अइय्यम नाम होरमत चर्चा ननोत, कछनखरोत, और उसके बाद अइय्यम एन ढिबा एवंदा लग्गो अदिन तेंगोत, है मला। अइय्यम तेंगोत, एवंदा ढिबा लग्गो, एवंदा मल लग्गो से। प्रियंका हूँ बआ लगी एवंदा पेज नन्ना सर। तो अइय्यम नाम एरोत अक्कुन, अइय्यम और कत्था कछनखरोत होले एकासे लग्गो अन्नेम ननोत, है मला। और नीम भी निम्है तंगआ सजेशन चिआ सकदर संगी बगरो का ई बग्गे मनो होले दव मनो सर। है मला, ई बग्गे मनो, ई बग्गे रओ होले दव मनो सर। नीम भी निम्है तंगआ सजेशन चिआ सकदर। ये कोई हन्नी मल्ला के मतलब ई बग्गे होअर कदस, बग्गे होअर कदस, एन्ने होअर कदस, तो निमा गे अपना सजेशन भी चिआ ओंगदर का ई बग्गे मनो होले दव रओ। है मला? तो ठीक अन्ती जमोरी इन्ना अक्कुन होरमर एकदम चाँड़े चाँड़े कला और मंडी ओना लेवा एकदम बंचकी रओ होते इंजो गुट्ठी, हाड़ा गुट्ठी और ओना मोखर की टाइट रआ और अक्कुन फिर 9 बजे बरके, है मला। ओ, लिटिल आयुष गही मीटिंग रई, मुंजरो होले बरोस, कोई बात मला। अच्छा, कुँड़ुख़ गही पुथी गही नामे, हन्नी नू वीडियो नू काला काला एरा ढेरे बग्गे पुथी गही नामे तिंका रई, है मला। वीडियो नू बेद्दक मनो निंगा गे, और ढेरे बग्गे पुथी रई। अइय्यन तो ने सबसे पहले हेनके लगे हुरमी ते अक्कु दव पुथी रई नम्है कुँड़ुख़ भाषा गही उद्भव और विकास, जे महेश भक्तस गही टूड़का हके, ई पुथिन हेनके लगे अइय्या ढेर बग्गे नम्है जे अइय्या ख़क्खरओ कालो, अदी करे बनओ कालो, है मला। तो ठीक रई जमोरी, ओन खेमा जोहार।